जननी गान करी आम मान मध्य आरंभ करेंगे ओपनिंग सॉन्ग। आज आमर रायगड़ा जिला ठारू जो जीसीटी हाई स्कूल पड़िया रे आमर जिला स्तरीय गुरु दिवस एवं मेधावी छात्र मानकर संवर्धना समारोह आमे पालन करूछु। एटा आज आमर गोटे नुआ पदक्षेप जो ओडिशा सरकार नहीं छंती आमर जतिकी भी मेधावी छात्र छात्री माने अछंती से माने स्कॉलरशिप एवं विभिन्न प्राइज अवार्ड पाई छंती एवं आमर जो भलो शिक्षक माने भी अछंती आमर जिलार से माने भी आज संवर्धना रे आमे तांको संबोधन करिछु। आज दिवस रो मु आमर रायगड़ा जिलार सबु शिक्षक शिक्षयित्री माने एवं छात्र छात्र मानन को बहुत बहुत अभिनंदन एवं शुभेच्छा जनाउछि। धन्यवाद। आज दिवस रो पालन आमे जो करूछु गुरु दिवस पालन सेटा रो उद्देश्य एटा रहुछि कि हमरो जतिकी भी शिक्षक शिक्षयित्री माने अछंती छात्र छात्री माने अछंती तांकर जो भी परफॉर्मेंस अच्छी अचीवमेंट अच्छी तांकर एकेडमिक सेशंस रे तांकर क्लासेस रे सेटा को आमे रिकॉग्नाइज करूछु एवं जो शिक्षक शिक्षयित्री माने अछंती जो माने एते त्याग साधना एवं तांकर निष्ठारु से माने काम करूछंती तांकर एफर्ट्स को रिकॉग्नाइज करिवारो गोटे पदक्षेप आज निया हेछि। धन्यवाद। सबुदिन टीवी को स्वागत। आपन को परिचय प्रदान करूँ। स्वागत सर, मो सरकारी बालिका उच्च विद्यालय शिक्षयित्री ममता कुमारी कर। मैडम आज जो अगस्त माने सेप्टेम्बर 5 तारिख गुरु दिवस आम जिला स्तरीय कार्यक्रम पालन होती केते खुशी अछन? बहुत खुशी तो अच्छु। आज जो कार्यक्रम होची राज्य स्तरीय मध्य जिला स्तरीय सब ब्लॉक रो मध्य एठारे आसिक समस्त एकत्रित होइचंती। पिला माने मेधावृत्ति भाषावृत्ति एकेडमिक अवार्ड ए सबू आज पुरस्कार प्रदान करा जाउची। एटा पूरा सारा राज्य रे मध्य चलची। तो आपनकर स्कूल तो जिला स्तरीय गर्ल्स हाई स्कूल आपन रायगड़ा तो आपनकर केते झियो इठी आसिक पार्टिसिपेट करथिले आ को जगह रे से पिला माने पुरस्कार देचंती कोन पाइछन? आम पिला जेहेतु यह एक जिला स्तरीय विद्यालय सबु स्थान रे से माने सब पार्टिसिपेट करचंती से माने बहुत एबे भी पाइचंती भाषावृत्ति अवार्ड पाइचंती। आर वर्ष राज्य स्तरीय को मनोनीत होइले एकेडमिक अवार्ड भी पाइचंती। तो आज रो कार्यक्रम रे आपन केते खुश जेंति जिला स्तरीय कार्यक्रम केबे हे नथिला बहुत दिन धरि हिची तो सेति आपनकर संक्षिप्त मंतव्य दिए। हां एमती कार्यक्रम होबा द्वारा पिला माने प्रेरणा पाउचंती उत्साहित होचंती निश्चित भाबे यह स्वागत योग्य। आज यही अवसर रे आपन कोने जिला स्तरीय बालिका विद्यालय रो प्रधान शिक्षयित्री तो पिला मन सहकारी शिक्षयित्री छात्र छात्री मान को कोन आपन मेसेज देबे? निश्चित आमे सब बेले उत्साहित करूछु एवं यह एक स्वागत योग्य पदक्षेप। पिला मान को प्रेरणा मिलुची एथिरु उत्साहित से माने अछंती आ आमे भी आम स्तर रे आमे बहुत चेष्टा करूछु जे पिला माने केमती एथरे सफल होंतु अधिक रु अधिक संख्या बढ़ू आमे चेष्टा। नमस्कार, आपण मान जानंती आज सेप्टेम्बर 5 तारिख गुरु दिवस उपलक्षे रायगड़ा जिला हाई स्कूल गोविंदचंद्र विद्यालय रे रायगड़ा जिला शिक्षाधिकारी अनुकूल आज सेप्टेम्बर 5 तारिख जिला स्तरीय पालन कर जिले में छात्र छात्री एवं शिक्षक शिक्षयित्री मान को सम्मानित कर अवसर में आम आसी पहुँचीचु से जगह आप देखिपे। बर्तमान आम आमर जड़े
ବ୍ଲକ ଶିକ୍ଷାଧିକାରୀ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କଠାରୁ ପ୍ରତିକ୍ରିୟା ନେବା। ସେପ୍ଟେମ୍ବର 5 ତାରିଖ ଗୁରୁ ଦିବସ ଉପଲକ୍ଷେ ଏବଂ ବହୁତ ଦିନ ଧରି ଦୀର୍ଘ ଦିନ ଧରି ରାୟଗଡ଼ା ଜିଲ୍ଲାରେ ଜିଲ୍ଲାସ୍ତରୀୟ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ହୋଇନଥିଲା। ସେ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ବିଷୟରେ ସେ କ'ଣ କହୁଛନ୍ତି? ସାର୍ ଆପଣଙ୍କୁ ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ସ୍ୱାଗତ। ଆପଣଙ୍କ ପରିଚୟ ପ୍ରଦାନ କରନ୍ତୁ। ମୁଁ ହେଉଛି ଏବିଓ କାଶୀପୁର। ଆଉ ମୁଁ ଆମର କିଛି ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ ଆଉ ସାହିତ୍ୟ କ୍ଷେତ୍ରରେ ଏବଂ ଏକାଡେମିକ୍ କ୍ଷେତ୍ରରେ ଭଲ ନମ୍ବର ରଖି ପାସ୍ କରିଛନ୍ତି ତାଙ୍କର ପୁରସ୍କାର ବିତରଣ ଉତ୍ସବରେ ଆଜିର ଏହି ପବିତ୍ର ଗୁରୁ ଦିବସ ଅବସରରେ ମୁଁ ପିଲାଙ୍କୁ ନେଇକି ଆସିଛି। ସାର୍ ଆପଣଙ୍କର କେତେ ପିଲା ଆସିଥିଲେ ଆଉ କେତେ ପିଲା କୃତି ପାଇଛନ୍ତି? ଆମର କାଶୀପୁର ବ୍ଲକରୁ 102 ଜଣ ପିଲା ପୁରସ୍କାର ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଛନ୍ତି। ତ ବହୁତ ଦିନ ପରେ ଜିଲ୍ଲାସ୍ତରୀୟ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ହୋଇନଥିଲା, ଏଇଟା ପ୍ରଥମ ଥର ବୋଧେ ହୋଇଥିବ। ତେବେ ଏଇ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ପାଇଁ ଆପଣ କେତେ ଉତ୍ସାହ ଅଛନ୍ତି ଏବଂ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନଙ୍କ ପାଇଁ ଆପଣ କ'ଣ ମେସେଜ ଦେବେ? ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଦେଖନ୍ତୁ, ଗୋଟେ ଛୋଟ ପୁରସ୍କାର ବି ହଉ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନଙ୍କ ଜୀବନରେ ତାହା ବହୁତ ମୂଲ୍ୟ ରଖେ। ଏଇଭଳିଆ କି ପିଲାମାନଙ୍କୁ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ତାଙ୍କର ଭବିଷ୍ୟତ ଗଠନ କରିବା ପାଇଁ ଆଉ କିଛି ପ୍ରେରଣା ଏହି ପୁରସ୍କାରରୁ ପ୍ରାପ୍ତ ହେଇଥାନ୍ତି। ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଏ ପୁରସ୍କାରର ଗୁରୁତ୍ୱ ଅଛି। ତ ଆଜି ଆପଣଙ୍କ ପିଲାମାନେ ଜିଲ୍ଲାସ୍ତରୀୟ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ଜିଲ୍ଲାପାଳ, ଉପଜିଲ୍ଲାପାଳ, ବିଡିଓ ଆଉ ଅନ୍ୟାନ୍ୟ ପଦାଧିକାରୀ ଅଫିସର ମାନେ ଥିଲେ, ତାଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ପିଲାମାନେ ଆସିକି ଥାଇକି ମାନେ ଯେଉଁ ପୁରସ୍କାର ପାଇଲେ, ସେଥିପାଇଁ ଆପଣ ଏବଂ ଆପଣଙ୍କ ମାନେ ଷ୍ଟାଫ୍ ବା ବ୍ଲକ ଭିତରେ ଆପଣ କ'ଣ ମେସେଜ ଦେବେ? ମୁଁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ମେସେଜ ଏହା ଦେବି, ପିଲାମାନେ ଏଇଭଳିଆ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ଯୋଗ ଦେଇ ନିଜକୁ ଆନନ୍ଦ ଗର୍ବିତ ମନେ କରନ୍ତୁ ଏବଂ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ତାଙ୍କୁ ଅନୁସରଣ କରି ଅନ୍ୟ ପିଲାମାନେ ମଧ୍ୟ ଉତ୍ସାହିତ ହେଇକରି ଭଲ ପାଠ ପଢ଼ି ଭଲ ନମ୍ବର ରଖି ସେମାନେ ଆଗକୁ ବଢ଼ିବା ପାଇଁ ପ୍ରୟାସ କରନ୍ତୁ। ବିଶିକେଶନ ବାଗ, ପ୍ରଧାନ ଶିକ୍ଷକ, କୈଳାସପୁର ହାଇସ୍କୁଲ। ଆଜି ଯେଉଁ ଆପଣଙ୍କୁ ଜିଲ୍ଲାସ୍ତରୀୟ ଶିକ୍ଷକ ଆୱାର୍ଡ ଦିଆଗଲା ମଞ୍ଚରେ, ଆପଣ କେମିତି ଲାଗିଲା ସାର୍? ନିଶ୍ଚିତ ଭାବେ ଖୁସିର ବିଷୟ। ଖୁସି ହେଲି ବି, ଯେହେତୁ ଗୋଟେ ଶିକ୍ଷକ ଆମେ ସମାଜକୁ ଶୃଙ୍ଖଳିତ କରିବା ଏବଂ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀଙ୍କର ସର୍ବାଙ୍ଗୀନ ଉନ୍ନତି ପାଇଁ ବୋଲି ଆମେ କାର୍ଯ୍ୟ କରିଥାଉ। সেই উপলক্ষে এই পুরস্কার আমি মিলিছে, তেমন নিশ্চিত ভাবে খুশি অছি। আজি গুরু দিবস সেপ্টেম্বর 5 তারিখ ଆଉ ପ୍ରତ୍ୟେକ ଅନୁଷ୍ଠାନ ମାନଙ୍କରେ ଗୁରୁ ଦିବସ ପାଳନ ହୁଏ। ସେହିପରି ଆପଣଙ୍କ ସ୍କୁଲରେ ବି ପାଳନ ହେଇଥିବ। ପିଲାମାନଙ୍କ ଉପରେ ଆପଣ ଆଜିର ଏଇ ଯେଉଁ ପରିସରରେ ଆପଣ ପିଲାମାନେ କ'ଣ ମେସେଜ ଦେବେ? ନିଶ୍ଚିତ ଭାବେ ଆମ ବିଦ୍ୟାଳୟ କ'ଣ ସମଗ୍ର ଭାରତବର୍ଷରେ ଆଜି ଗୁରୁ ଦିବସ ପାଳନ କରାହେଉଛି। ଡକ୍ଟର ସର୍ବପଲ୍ଲୀ ରାଧାକୃଷ୍ଣଙ୍କର ଜନ୍ମ ତିଥିକୁ ଆମ ଭାରତ ସରକାର ଘୋଷଣା କରିଛନ୍ତି ମାନେ ଶିକ୍ଷକ ଦିବସ ରୂପେ ପାଳନ କରିବା ପାଇଁ। ସେ ଅନୁସାରେ ସମସ୍ତ ବିଦ୍ୟାଳୟ, କଲେଜ, ଅଫିସ ସମସ୍ତରେ ପାଳନ କରାଯାଉଛି। ତ ଦୀର୍ଘ ଦିନ ଧରି ଆମର ଜିଲ୍ଲାସ୍ତରୀୟ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଏହିପରି ହେଇନଥିଲା, ତ ଏଇଟା ପ୍ରଥମ ବୋଧେ ଭାବୁଛି ମୁଁ, ସେଥିପାଇଁ ଆପଣ ସେ ବିଷୟରେ କ'ଣ କହିବେ? এটা নিশ্চিত ভাবে বহুত মানে সুন্দর করছেন আমার কলেক্টর মহোদয়া, তৎসঙ্গে সঙ্গে ডিস্ট্রিক্ট এডুকেশন অফিসর মহাশয় সমস্তে মিশি অতি সুন্দর কার্যক্রমটি করছেন। এটা নিহাতি দরকার লা, জরুরত লা শিক্ষক মানুষ উৎসাহিত করা এবং সে মানে প্রতিভা চয়ন করি সে এনকরেজ করা গোটে সুন্দর প্লাটফর্ম লা। ରାୟଗଡ଼ା ଜିଲ୍ଲା ଜିସିଟି ହାଇସ୍କୁଲ ସେପ୍ଟେମ୍ବର 5 ତାରିଖ ଗୁରୁ ଦିବସ ଆୟୋଜନ ଓଡ଼ିଆରୁ ରାୟଗଡ଼ା ଜିଲ୍ଲା ପ୍ରତିନିଧି ଶ୍ରୀ ତେଲନାୟକ ସହିତ ମୁରଳୀ ବଚାଙ୍କ ରିପୋର୍ଟ ସବୁଦିନ ଟିଭି।